बलवीर हनुमान महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान महाराज की जय। शरण शरण हनुमंता। आलो रामदूता। शरण शरण रे हनुमंता, आम्ही आलो रामदूता। वा। काय भक्तीच्या वाटा? काय भक्तीच्या वाटा? आम्ही जावावे सुवाम। ओर सारू भगवान गामेर कोसान जे मंदिर फांताणी बेटो छ। उ सालीमेरो रखवाली छ, रखवाली जा। पिकलिया शेंदे कडूपण गेले। पिकलिया शेंदे कडूपण गेले। पिकलिया शेंदे। महाराज के दिनो। हाव। काकडी बारकीस रच, बारकीस। हाव आणि चिबरी। हा। हाव, कडी। उरे काकडी कडी। हाव आणि परमान कायच पिकलिया शेंदे, ऊच काकडी। हाव, हाव। कडूपणा गेले। ओरो कडीपणो की म्हणकर को? पाक जाय। अरे पाक जाय बोतरा घळमेती गंधावच नी हो। हा, घम, घम। काकडी हाऊच। हाऊच, पण पिकलिया शेंदे कडूपण गेले। तैसे अंगी झाले। तैसे आम्हा केले पांडुज। करण केचा। हा। अरे, अरे, दोई भाई भेटे रे। सरे, अरे, दोई भाई भेटे जरा। अरे। ओने देखन सुग्रीवा धाटो रे। ओने देखन सुग्रीवा धासा रे। अरे। अरे बिला। ओने देखन सुग्रीव धाटो रे। ओने देखन सुग्रीव धासा रे। चालो रे। ओहो, हा। दोई भाई महाराज विचार करी रे। हा। हा। आणि एक सैवर, वो सैवरे पर जातानी दोई भाई बेसगे छा। हा। हवा। सुग्रीवेना। रातेर स्वप्न घडो वंदुन। कसो घडो महाराज? वो स्वप्नेर कती ये परभाती उठन 150 मनक्यान कचा, मन स्वप्न पडो। अच्छा, मनक्यान पुछाचा। आणि केन जारतो महाराज। हॅलो। हा। उरे ताणी केला गो, तुझे मानव दकाराचं झाडे टपेचे जो पंपा सूर्य ठिकाण तू। हा। पचा। कोण वो ठिकाणे बोलती दकारे करता मन मारेवाळ, मारेवाळ। अच्छा। ओ दोई ते डरे लागा रोता। ये दोई ते डरे लागा रोता। सुग्रीवा विचार कर रोता। सुग्रीवा रे विचार कर रोता। लागे रोता। मारुती राया ओना पुचारो ता। मारुती राया ओने पुचारो ता। हा, बजरंग बली पूछे लागो। सुग्रीव धासे लागो ना सुग्रीवा। हा। आवडा नगरी माईती के लागतो, धासेरो काम काई छ? हा। सपनो असोच केलागो। ये तीन जणा जे आमेले छा। हा। ये न जाण केलागो, वाली मेल छा ढोणू केलागो मन मारेन। हा, हा। वोर सारू केलागो म धास रोचू, धास जना वो टाइमेन। काय जावा? थांब केलागो, तू धास मत, वो दी जणा जे बेटे छ झाडे हेटा। हा। वंदो कुण छ जको म देखन आऊ, म देखन। काई आकाशेन उडान मारो छा। काई आकाशेन उडान मारो छा। बोला। जातू जातू ओन देखरो छा। कोई कुण जाना देखरो छा। बोला, बोला, बोला। हा, हा। हा, हा, हा। नंतर ती देख लिदो। हा। आणि राम लक्ष्मण कोई ओ पंपा तीरे कंती उठताणी एके झाडे हेट जान बेस गे छा। हा, हा। विश्रांतीवास। जना वो टाइमेन मारुती राया किष्किंधा नगरी माईती। हा। काय कर बाबा? सुग्रीवेर सलाह लेलदो। हा। आणि वो झाडे पर आताणी बेस गो छा, बेसा जा। दोई भाई रे वाते करे छा। दोई जणा वाते करे छा। बेटो मारुती झाडे पर चढ गो छा। आयो मारुती झाडे पर बेस गो छा। आहा। दूरा देशेती मारुती आगो छा। आंधी तोडे नडीले पा बेगारो छा। आहा। आहा। ओर सारू राम नाम घेता वाया गेला। ऐसा कोणी ऐकिले का, ये नामेती वाया जावाळ कोणी। हवा। पाणीर माई पाषाण तरगो, जपी तपी ऋषी मुनी लोक तरगे। कारण ये नामेर माई शक्ती छ। ओर सारू जकोण राम लक्ष्मण झाड हेट र। आणि हनुमंतराया झाडे पर बेसताणी काई करेना भाऊ? हा। फांदी तोडताणी, बारीक बारीक फांदी तोडताणी। हवा। लक्ष्मणेरे गोडे पर राम प्रभु सुत। फेके लांगे उपरे ती। आणि बारकीच फांदी पकडताणी उपरे बेगो बरोबर लखान नरताणी केलागो, राम लखान छ। हवा। हा। ई कुण छ रे केलागो, ई माकडा केलागो, झाड तोडताणी आपणे फेकारो छ। पछा। हातेमा धनुष्य बाण लेरो। हा, हा। विचार करता राम प्रभु अंतरीचे खुना अंतरी वळकिले। रेताणी केलागो लखान मार मत केलागो। बारक्याच बारक्याच केलागो रे, आपण कौतिक रमरेच केलागो। ओर सारू। काई करा? हनु केते बरोबर मारुती राया। हा। पाच पर्वत लायो। हा। हा। दोई भुजे परती। पुछडी पे। दोई हातेर माईती। आणि पुछडी पर एक पाच पर्वत लाताणी पटकन दिटो उपरेती। हा। जना राम प्रभु एकेच बाणेर माई। हा। ओरो निवारण करनाको जना कळो, आपण आबा लाभंग लिदे जको। हा। शरण शरण रे हनुमंता, आम्ही आलो रामा। तना पडे रे वात सांभळ रो तो। याडी के मेली वात सांभळ रो तो। केलागो? याडी पूर्वीच केती केलागो मन। कना अनुभव आयो? अनुभव नाही रे तुझा, खरी हा मासी विष्णू पूजा। याडी केती, तार कोई जरी भक्त वेणु, गुरु वेणु तो तोनच वळखे केलागो। येज न मारी याडीर आठवण आवगी वा ठिकाणे प्रिया। हा। यावडी यावडी फांदी तोड तोडन फेकारोच केलागो। तरी येंदून रिस कोनी आवरी। बारक्या फेको, मोठो झाड तोडताना एक मोठो फाटा फेकायो, तरी रिस छेनी। याडी की जको वात खर केलागो, आपण याडीन पूछन आवणा केलागो, याडीन पूछन डगर गो। आणि याडी रेतान केलागो, वज महात्मा तार गुरु छ। हा। पण याडीर बी न वात सांभळता, याडीन बी कोनी विचार किदो, याडीन वता छोड दिनो, याडीर दी वाते शब्द लेन आपण पाच पर्वत लेन आयो। उत्तम, कत कत लेन आयो पाच पर्वत? जे जे ठायी आपणासी ते ते सांगावे इतरासी, शाने करून सोडावे सकळ। दोई दे वटावे पर्वत, दोई भुजेप लेलदो, दी हातेन लेलदो, आणि एकेन केलागो, पुचडीन केलागो, तू मन करतानी तार तो एक दे केलागो। आणि गदा तो जो काखेर दाब लेताणी, पाच पर्वत लाताणी, राम प्रभु फेकायो, राम प्रभु परज फेकायो। करण केता। हा। पाच तत्वेरो वीणा वाजा मेलो। पाच तत्वेरो वीणा वाजा मेलो। पाचे कनेती पचीसा बणा मेलो। पाचे कनेती पचीसा बणा मेलो। पाचा पाचा 25। हा। पाचा पाचा 25। 25 आवडा आवडा भार दाटला ताण फेका, आपण रिस कोनी आय केलागो। खास मार माता माऊली जनाती ज्ञानेश्वरी वहीम छ। काई छ? मात्रो पित्रो वचन न मोडीजे। याडी बाप कशी बी रे जावता। हवा। होच भरण लेरो। कोनी केर छेनी, कशी बी रो। अन आबेर देखो तम काई सांभळो होणस तू। हवा। म मोटो छू, काई काई सांभळ। हा। काई पडस? अरे नानक्या छो, कृष्ण भगवान याडी केरती तीन दाडे जता रीती। हवा। ओ, ले दो, मार यात्रा करन लिया पण हे मार आंगळी मा छोडेस रे बापूर केलागो तू। बेटा न खानू, आ बेस याडी थेटल की म काई जता रीती। आवडी की सावगी निघतो ना। जन्म दिने याडी बाप, घणो गुन्हो किदे माफ, मर जाए रे बाबा तोना, मर जाए रे बाबा तोना। मारुती राया गियो। राम मारुती राया कन गियो। हाव। केरो कोण? केरो जा। कोण? पण म काई केरो छू? पण मारुती राय रामेन शरणा गयो की राम मारुती रायेन शरणा गयो, तू मोटो भाई के देणू नी? हाव। केते जाओ। वर सारू केर छा। काय ग बाबा? म काई को? पर्वत पाच आवगे। सुरुवातीन पाच तत्व काढ मेलो छू। अन पाचा पाचा 25 बणाताणी। वचा वचा पाच सपारी प्राय के हळकुंडे पर पूजा हे, आणि पाच पाच मंगावच। मालम का बामा? अन वो कतले जाण मेलच? वर सारू, आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी। हा। पाच। मारुती राया पाच पर्वत लायच। लायच कोनी? पण हनुमंत राम आणि हनुमंतेन शरण जायवाळो छा। आणि विषय असो सुंदर लागो छा। हवा। की आज आपण सांभळे सरीको छ, सांभळे सरीको जा। मारा म्हातारे पुण्य लागी तो ना। मारे म्हातारा पुण्य लागी तो ना। मारे म्हातारे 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 पुण्य लागी तो ना। कवा तू के रम धारे पे जाना। कवा तू के रम धारे पे जाना। ओर सारू, एकेन एक शरणागती आयेर बादेर माई। जना मारुती राया जकोणे वाली सुग्रीवेन हनुमंत रायान हऊ कथा के लागो के न जा। लागो। सालिम कथा मारुती राया रामेन बोला। अबे राम के लागो, महाराज गमागी जको गमागीन ई लाताणी आजी काई मुंडांग मेलरोच के लागो पुचडी वाळो। हाव बा, मोटो घोळ। हम तो धुंडेन जारे छा। अन वो के लागो सुग्रीवेर मालकण वाली लेलदो, वाली रो काई को हेगो करताणीन बुडकाती कथा के लागो, तू मन केरो छी। पछा राम प्रभु के लागो वाली आणि वो सुग्रीव। हा, मारतो जाई जुई छ। हा। एदुरी काम कर जाणू के लागो आंगड्या। पण वो छ केर। हा। आवडी भली जे कथा केरो जको तो वो मनक्या जे छ जको दी केर छ, केर जा। छ। करण केर छ। हऊ कथा जलमेर पुचन लागो जना। मारुती राय के लागो। हा। ब्रह्मदेव रे तप मांडरो तप। ब्रह्मदेव तप मांडरो तप। धर्मदेव तप मांडतू मांडतू रोये लागो। हा बाबा। जना आसू कोई पसीर माईन पडते बराबर आवडा आसू के लागो, ये शरीरेरो वाया न जाणू करताणीन वरो जको एक बेटा जन्मेन आयो। पछी आसू कंती जन्मेन आयच करताणी वरो नाम वृक्षराज वानेर करताणी नाम पडो, नाम आजाम। बाळा नाना कसो चाले रे दोडी दोडी। बाळा नाना कसो आयो रे रुडी रोडे। काई जंगले मा देखे मारे रो उडी। उ तो जंगले मा मारे लागो रे ओडे। हा, हा, हा। उ बाळ नानक्याती मोटो हे लागो। हा। दनेती दन वाढे लागो। जंगल झाडीर माई फरेन ग्यो। जना वो जंगलेर माई जकोणे, ओ तळायेन जकोणे। कसे बदल? या ठिकाणी पाणी जर कोई पियेन जर आये पुरुष। हा। स्त्री हे जाय के लागो। असो शाप। वो तळायेन देखलो उत्तम महाराज। हा। जना वो टाइमेन उ वृक्षराज वानेर बारक्यासो पिला। कत? हा। वो सारू बारक्यासो पिला जकोणे फरतो फरतो वो एके जंगलेर माई जाताणीन वो तळायेर माई पाणी पियेन दिठो, पियेन दिठो। पार्वतीरो सराप तळायेना। पार्वतीरो सराप तळायेना। पाणी पीदो रे बाई बणगो जाना। पाणी पीदो रे बाई बणगो जाना। ओ तळायेन पार्वतीरो सराप रा। हा। येर माई कोई आताणी जर कोई लागो नायण करिये, कोई पाणी जर प्रेस कर लेते बराबर के लागो, बाई बण जाय, बाई बण जाय। उ वृक्षराज नामेरो। काई कर बाबा? वानेर जाताणी रो पाणीर माई प्रतिबिंब दिटो। अब वानेर चेहरा कसो रच लांब्या? हाऊस पाणीर माई वंत करो रोहिदास। हव। ई काताणी उबर करताणी उपरेती उडी मार दिनो। मार दिनो। वो पण मारेन गो, ई बाई बणगो, ई बाई जा। पछ वो टाइमेन बाई बण जार बादेर माई। काई कर बाबा? जेन आपण चांदा आणि सूर्या काछा। हा। ये दोई नजर वो पर पडगी, वो पर जाम। पडगे। चांदा बिना चांदणी शोभेनी रे। चांदा बिना चांदणी शोभेनी राम। करतानी प्रदीप संतोष राठोड, रेवाळो देवला तंडा, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आव छ। भजन काई केरो छ? हा, चांदा बिना चांदणी शोभेनी रे। तारा बिना रात काळी रे। चांदा बिना चांदणी शोभेनी राम। तारा बिना रात काळी रे। तारा बिना रात काळी रे। तारा बिना रात काळी रे। हा, कुणी बिना आत्मा शोभेनी राम। कुणी बिना आत्मा कळेनी रे। हा, माटी बिना बाई शोभेनी राम। हा, बाई बिना माटी शोभेनी राम। राजा। हाई भजन सांभळतानी। हा। कैलासवासी गेनाबाई शंकर चव्हाण, हा। वो हमार भेन र। हा। हमार भेन र माऊली हू। हवो। पण आले देवाची चामना, तेथे कोणाचे जा। करतानी ओर सामुती। हा। ओ भेने सामुती 51 रुपया पारितोषिक आव छ। ओन स्वर्गेर माई सुख समाधान मळणो कर मारो आशीर्वाद। बोल सेवालाल महाराज की जय। दडी अरे अरे भेनडे बाई को। बोला। दडी अरे अरे भेनडे बाई को।